అందరికీ నమస్కారం. భక్తి సంగీతానికి స్వాగతం. నా పేరు శారదా కామేశ్వరి. ఓం మహాగణాధిపతయే నమః. ఓం శ్రీమాత్రే నమః. ఓం శివాయ గురవే నమః. శ్రీ శారదా పంచరత్న స్తుతిః. శ్రీమच्छంకరదేశికేంద్ర రచితే తుంగాపగాతిरगे शृङ्गेराख्यपुरस्थिते सुविमले सन्मौनि संसेविते पीठे ताम्रविकोटिदीप्तिसहितां राराज्यमानां शिवां राजीवाक्षमुखामरार्चितपदां वन्दे सदा शारदाम्. पादानम्रजनार्तिनाशनिपुणां नादानुसन्धायिनीं वेदान्तप्रतिपाद्यमानविभवां वादादिशक्तिप्रदां विद्याकल्पलतां चतुर्मुखमुखाम्भोजातसूर्यायितां विद्यातीर्थगुरुतमैरहरः संसेव्यमानां भजे. ईशस्मेरमुखाम्बुजां कुचभरा नम्रां त्रिलोकावनीं दैत्यव्रातविनाशिनीं कचजितप्रावृट्पयोदां शिवं संसारार्णवमग्नदीनजनता सन्तापसन्नाशिनीं वन्दे तां सुभदामनन्यशरणः स्वान्ते सदा शारदाम्. कारुण्यामृतवारिराशिमनिशं केयूरहारैर्वृतां कामारेः सहजां कराब्जविलसत्कीरां कुबेरार्चितां कामक्रोधमुखारिवर्गशमनीं कैवल्यसम्पत्प्रदां कञ्जोद्भूतमनःप्रियां हृदि भजे भक्त्या सदा शारदाम्. नित्यानित्यविवेकदाननिपुणां स्तुत्यां मुकुन्दादिभिः यत्काकारशशाङ्कमौलिविनुतां सत्यापितस्वाश्रयवां नत्या केवलमेव तुष्टहृदयां त्यक्त्वान्यदेवानहं भक्त्या मे हृदयाम्बुजे नवरतं वन्दे सदा शारदाम्. वन्दे सदा शारदाम्. वन्दे सदा शारदाम्. इति श्री शारदा पंचरत्नस्तुतिः. शुभम्.